थ्व तन्त्रयो अभ्यासयात आभ्यन्तर धाइ। आभ्यन्तर धाःगु सिक्रेट धाःगु का, गोप्य। मेपिं अयो सम्बन्धी ज्ञान मरुपिं, अयो काये फु क्षमता मरुपिं, क्वालिफिकेसन मरुपिन्त अभ्यास याः व वर्जित का। लाइसेन्स मरुम्हय्‌सिनं मोटरसाइकल गये मज्यू धाःम्हय्‌सिनं। अले लाइसेन्स दुपिं, स्वीकृति दुपिं, लाइसेन्स धइगु हे गुरुपाखें अभिषेक शिक्षा कयातःम्ह, दीक्षा कयातःम्ह, वं गुरुपाखें चाहिँ व चाहिँ पत्यार मजुइकं शिष्यपिन्त अभिषेक बी मखु का। अले गुरुइत चाहिँ थःम्हं चाहिँ प्रशंसा यानाः चाहिँ गुरुइत लय्‌ताय्‌के फत ला का, थ्व शिष्यं ला अभ्यास याइ का धकाः चाहिँ उइत चाहिँ बियाबी का। अले व बीबलय् गुरुयो चाहिँ निर्देशनय् चाहिँ च्वनाः वं अभ्यास याये जिल का। अले अभ्यास याइबलय् हे जस्तै कि विपश्यना, समथ, सत्यनारायण गोयंकाजुं मेम्ह विपश्यना अभ्यास यानाः नं समापत्ति, अष्ट समापत्ति धइगु दु का। अष्ट समापत्ति ध्यान चाहिँ झीत प्राप्त जुल ला हो। उइके विचित्र विचित्र चाहिँ चमत्कार याये फुगु ला ऋद्धि प्रातिहार्य धाइ का। अयो गुणत खनेदया वइ का। अष्ट समापत्ति थ्यन ला हो, व आकाशय् बुया जुइ फइ का। खला। उइके परचित्त ज्ञान धइगु दइ का। परचित्त ज्ञान धइगु थौंकन्हय् चाहिँ साइकियाट्रिस्ट, साइकोलोजीपिन्सं अनुमान याना काइगु। वं चाहिँ मेगुलिइ चाहिँ मखला, मेपिनिगु चित्त आः थथे जुयाच्वन। थथे चाहिँ झीथाय् न्ह्यःने च्वनाच्वन, च्वनाच्वंसां थुके नयेमास्ति वः, नयेगुलिइ ध्यान, मखला, नये वनेमाल धइगु चाहिँ चित्त उत्पत्ति जुयाच्वंगु दु। थुया चाहिँ चित्त चाहिँ हाइस्कुलय् चाहिँ मचा तयातःगु, चार्जय् चाहिँ जुइन, मचा काः वनेत्यल धइगु चाहिँ खुलबुली आश्चर्य धकाः चाहिँ अयो वनाच्वंगु दु। थुम्हय्‌सित चाहिँ उखुन्हु चाहिँ थथे चाहिँ ध्यबा काये मान्यु, लित बी ला मबी ला अयो खुलदु वयाच्वंगु परचित्त ज्ञान का। थुम्हय्‌सिया मनय् थ्व दु। अले दिव्य चक्षु ज्ञान दइ का अष्ट समापत्तिपिंके। दिव्य चक्षु चाहिँ ज्ञान दत ला हो, थन झी चाहिँ थथे चाहिँ च्वनाः नं पोखराय् चाहिँ आः आन्दोलन जुया अथे जुयाच्वंगु दु। धरानपाखे चाहिँ तसकं हे क्षमि नयाः आकुल व्याकुल चाहिँ जुयाच्वंगु दु। स्वतः खंके फइगु चाहिँ दिव्य चक्षु ज्ञान का। अयो यो ज्ञान दइ थें तुं थ्व तान्त्रिक अभ्यास याःपिं वज्राचार्यपिंके नं ततःधंगु हे सिद्ध दइ का। अथे जुयाः निंतिं बन्धुदत्त गुरुजु करुणामय काः बिज्याःम्ह आः वया वसपोलया पुरुषार्थ कर्कोटक नागराज थें चाहिँ जाःम्हय्‌सित ला चाहिँ थःगु बट्टाय् कुना यंकल। हला, अयो अप्याःम्ह नागराजत बसय् कयाः यंकल। मखला, अन आसाम थ्यंक चाहिँ वन। अन करुणामय ब्वनायात भैरवपिं सृष्टि यात। भैरवपिन्त का करुणामय चाहिँ झी येँ देय् छुं यल देशय् काठमाडौं उपत्यकाय् ब्वनाः यंकाः अन अनिकाल 12 वर्ष वा मवयाच्वं, वा मसयाच्वं, अयो निवारण याये धकाः चाहिँ भिंगु चाहिँ प्रतिज्ञा याना वया। आः थन यक्ष राक्षस राजपिन्सं थः काय् मचा बी मखु धकाः चाहिँ धाल। यक्ष राक्षसपिंके ल्ह्वनाच्वनेगु समर्थन मन्त। उकिं भैरव राक्षसतय्‌त चाहिँ ख्याये फुपिं छिपिं जक दु। उयो कारणय् चाहिँ जिं छिमित चाहिँ साला कयागु खः, आह्वान यानागु खः। अयो भैरव, अले भैरवपिं हे बसय् तये फु का। आः छु याये ले? छिमिसं कुप्यु, छिमिसं कुप्याः करुणामयत यंके ला इपिं ल्वाः वये फइ मखु। अयो भैरव सृष्टि यात। अले हानं यक्ष राक्षसपिं चाहिँ इमित चाहिँ सन्तुष्टि याये माःबलय् मे नके माल, फैचा नके माल। हाकुमुसे चाहिँ ठ्याक्क चाहिँ यानाः हाकुमुसेया दुने चाहिँ वं मन्त्र यानाः चाहिँ हाकुमुसे फैचा याना हल। मखला, अनेक चाहिँ मेगु अन्नयात चाहिँ मे याना हल। अब कृत्रिमं दय्‌काः, सलंसः दय्‌काः इमित चाहिँ तुष्टि यानाः बन्धुदत्त गुरुजुं चाहिँ अयो चाहिँ चमत्कार क्यन। अनं चाहिँ हानं जामुन गुरुजुया चाहिँ झीसं बाखं ला न्यना। जामुन गुरुजुया चाहिँ आः वइ म्ह्याय्‌या पुरुषार्थी, ह्वःगु द्वकय् चाहिँ, ह्वःगु द्वकय् लः कयाः हल। इमा जुयाः चाहिँ थः ब्वया वनाः चाहिँ अन मर्स्याथाय् चाहिँ मचा स्यानातःम्हय्‌सिया लापा हे लाका हल। हला, अयो अयो पुरुषार्थ क्यन। हानं सुरत वज्र धइम्ह दु तक्षबाँयाम्ह तिबेटय् वल। उके दु पुरुषार्थ चमत्कार खनाः चाहिँ लामा गुरुया ल्वहं वन। ओहो, तसकं पुरुषार्थम्ह वज्रयानी सिद्ध पुरुष। थ्व छम्ह चाहिँ झीथाय् चाहिँ थन हे चाहिँ तिबेटय् तयातये दःसा उयोपाखें यक्व हे चाहिँ सय्‌के नं फइ। उयोपाखें हानं चाहिँ झी नं थयो चमत्कार याये फइ। उइत ललित छ्वयागु खँ हे मलाः। अथे जुयाः निंतिं अन चाहिँ तिब्बतं लिहां वयेबलय् ब्रह्मपुत्र धइगु तःजाःगु खुसि सिरय् याना वयेमाः। माइतय्‌त वनाः लामा गुरुं थथे नेपालं थय्‌म्ह गुरुजु छम्ह वयाच्वंगु दु। न्ह्याथें यानाः चाहिँ वं चान्हय् झिन्हय् नं चाहिँ लिहां वनी धकाः सोचे याये फु। छिमिसं चाहिँ उइत चाहिँ डुंगाय् तयाः खुसि तरे यानाबी मते। अथे यानातःगु दु। अले लामा गुरुलिसे चाहिँ खँ ल्हानाः चाहिँ च्वनाच्वन। लामा गुरुं छ्वये वये खँ मलाः। अकस्मात बिचय् चाहिँ लामा गुरुं च्या त्वंकातःगु च्याया कप चाय् कयाः चाहिँ ठ्याक्क च्या ह्वला छ्वत। ह्वला छ्वःबलय् लामा गुरु छस्के जुल, छाय्? गुरुजु, च्या मसाः ला? मखु। छाय् ले च्या वांछ्वया बीत? जि नेपालय् येँदेलय् चाहिँ च्वनाच्वंगु जिगु छेँ मिं नल। मिं नल, अथे जुयाः लखं छ्वाकू। येँदेय् थन तिब्बतंनिसें लः वनी ला? वनी। अले थन चाहिँ छु जू धाःसा वं ठ्याक्क च्या छ्वय्के खत नं, गनं व गनं अप्पर चर चाहिँ वा वयाः मिं सीगु। अय् पुरुषार्थ नं यानाः क्यने फु। खला, अले शाश्वत वज्र, आकाशय् सुपाँचय् वयाच्वंम्ह मांकाद्यःयात हे अनं साला कयाः तिनिख्यलय् चाहिँ स्थापना यात। उकिं अय् चाहिँ तसकं तान्त्रिक अभ्यासय् जगत हितित लागि, हानं मेपिन्त स्यंकेत मखु, हानं अय् चमत्कार चाहिँ सः धकाः मेपिन्त चाहिँ हानि जुइगु, नोक्सानी जुइगु, मेपिन्त दुःख जुइगु ज्या छ्यली मखु, मेपिन्त हित जुइगु अय् उपकार जूसा अनेक पुरुषार्थ यानाः क्यनी। मांकाद्यःयात साला कयाः का, बुद्ध शासन रक्षक चाहिँ छ खः, छंगु कृपां चाहिँ थन चाहिँ शासन रक्षा जुयाच्वनी, तिनिख्यलय् चाहिँ छपिं च्वना बियाये माल धकाः अय् मूर्ति दय्काः अन स्थापना यात। अय् पुरुषार्थया ज्या। उकिं तान्त्रिक अभ्यास, बुद्धत्वया अभ्यास नाप नापं तान्त्रिक अभ्यास याःगुलिं नं झीके अय् चमत्कार नं स्वतः दयावइ। उकिं आचार्यपिन्सं ततःधंगु हे चाहिँ ज्या याये फइ। अय् चाहिँ वज्रयानी चाहिँ 84 सिद्धपिन्सं यक्व हे याःगु दु। अन पुखुली दु, पुखुली पलाः तल ला झी दबय् जुइ। व हे पुखुली चाहिँ दबय् मजुइक पलाः तया वंगु दु। ल, अय् पुरुषार्थ क्यंगु दु का। उकिं व नाप नाप झीत चाहिँ बुद्धत्व नं लाभ जुइगु का थ्व तान्त्रिक अभ्यास।